कलेश में बसल बाड़ा बोलमू हो जाके पर भौजी का ई कहा नाम बा कि अपन जवानी अकेले में काटतली आ इनको सैया बाहर बाड़ी। लेकिन के देख के का लगता कि अकेले ही बाड़ी, इनके अकेला को मतलब गम सतावता ना है, अपन दुगो स्थान सारा खुलियाम देखावत। काल भाई भाई लोग मजे में बाड़ा जानो। आइए चाचा तो हम लोग का हाल बा ठीक बाड़ा जानो। तो आज फिर से एक आई बनी कुछ अमेजिंग और कुछ अतरंगी वीडियो। आज के वीडियो ने भाई लोग बड़ा गाना फाड़ और बड़ा जानदार उठे वाला बा, तो वीडियो के लास्ट तक बना रही जा। सोनिया कमा के ओइले पियावा कमा के ओइले। तो अच्छा ये भौजी कह चाचलो कि सैया इनकर कमा के ले तभी टांग उठवा के आ निहुर के आ घप घप मारा वही का भाई लोग। एगो हमके बात बताओ जा, जौन है इशारा करतली एकर का मतलब बनता? कौन चीज का इशारा करतली वही का न करतिया कर बहिन चोरो हले जवानी कटानी हम कलेश में बसल बाड़ा बोलमू हो जाके पर भौजी का ई कहा नाम बा कि अपन जवानी अकेले में काटतली आ इनको सैया बाहर बाड़ी। लेकिन के देख के का लगता कि अकेले ही बाड़ी, इनके अकेला को मतलब गम सतावता ना है, अपन दुगो स्थान सारा खुलियाम देखावत। इनके कोनो फर्क नहीं पड़े वाला। मजा बा यार, बसारा बाहर बा आ गौवा का यार बाजारा बा, यही ले इनके मजा बा। हित के देख के तो हम लोग के ढेर लागत कि सरवा गम में बा, लेकिन एक्शन में दिखावता। एगो ले दारू के बोतल आ फोर की एक्शन में दिखावता। आ कहीं गलती से ना छटक के पिछवाड़वा में कर घुस जाए ना तो जाके हॉस्पिटल में के सिवाए के परिया कर बैठवा। अच्छा जो बोलोगे वो करूंगी बाबा। तो जौन हम मानबो न भौजी। अच्छा जो बोलोगे वो करूंगी बाबा। अरे सारे दरिंदा तोरा शकल देख के लगा था कि हवस को नजर से लड़की के देखत ले कुछ गलत बोल बे सारे कुकुर। हम कहां गलत बोलनी हो, भौजी न कहतली जौन कहब उमनी हां तब का करी मन हां बहकी न जाला। आई भयो लोकन मन बहकी जात होई का भाई लोग। आइए भाई लोग, ये वीडियो अगर अच्छा लागल हो तो प्लीज लाइक कर दिया जा एंड चैनल के सब्सक्राइब कर दिया जा। एक बात और ही कहब, ये वीडियो बनाए का मकसद ये बा कि आप लोग के एंटरटेनमेंट ना कि आपके दिल के ठेस पहुंचाओ। ये वीडियो देख के ना भुला दिया जा। तब तक अगला वीडियो में मिलल जाए, तब तक के लिए बाय बाय।